জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলের আরও একটি নতুন দিনের নতুন তিথির পৌরাণিক মূলত মন্ত্রের আধ্যাত্মিক ব্যাখ্যা পর্বে আপনাদের সবাইকে জানাই স্বাগতম। আশা করছি আপনারা সবাই মূলত ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। বন্ধুরা, আজ পবিত্র শুক্রবার। আজকের এই তিথিতে আমরা সকল সনাতনী ভাই বোনেরা একত্রে সৎসঙ্গে সম্মিলিত হয়ে শ্রবণ করব শ্রী শ্রী বিষ্ণু মহারাজের এক অনন্ত নাম মন্ত্র। বন্ধুরা, আপনারা যদি জীবনে রোগ ব্যাধি সমস্যার সম্মুখীন প্রতিনিয়ত হয়ে চলেছেন, জীবনে যেন কোনো দিক থেকে যেন শান্তিটুকু প্রাপ্তি করতে পারছেন না, এইরকম এক মুহূর্তের মধ্য দিয়ে যদি যাচ্ছেন বা গিয়ে থাকেন, তাহলে বলবো আজকের এই মন্ত্রটি আপনাদের ক্ষেত্রে চমৎকার ফলদায়ী হবে। এই মন্ত্রটি দ্রুত থেকে দ্রুততর সময়ের মধ্যে আপনাদের নানান রকম শারীরিক অসুস্থতা সমস্যাগুলি থেকে মুক্তি পেতে সাহায্য করবে এবং জীবনে কিন্তু আপনারা সমস্যাগুলি থেকে বেরিয়ে এসে সুখ শান্তি সমৃদ্ধি এবং ঐশ্বর্যশীল জীবনযাপন আপনারা কিন্তু পেতে পারবেন শ্রী শ্রী জগৎ সৃষ্টিকর্তা রক্ষাকর্তা বিষ্ণু মহারাজের কৃপায়। তো বন্ধুরা, সেহেতু প্রয়োজন শুধুমাত্র একটুকু বিশ্বাস এবং ভক্তি, তাহলে পরেই কিন্তু পূর্ণাঙ্গ ফল প্রাপ্তি আরও অনেকটাই সহজলভ্য লাভ হয়ে ওঠে। তো বন্ধুরা, আসুন আমরা আজকের এই শুক্রবারের প্রভাতে পবিত্র মনে পবিত্র চিত্তে শ্রবণ করি এই ভগবান বিষ্ণুর এক অনন্ত পবিত্র মন্ত্র। তো বন্ধুরা, আজকের এই পর্বটি ভালো লাগলে কমেন্টে অবশ্যই লিখে যাবেন জয় শ্রী বিষ্ণু মহারাজের জয়, ওম নমো নারায়ণায় নমো নমঃ অবশ্যই লিখে যাবেন। সমস্ত সমস্যা দূর হবে, সমস্ত মনের ইচ্ছা একান্তই পূর্ণ হবে। ভিডিওটি আপন বন্ধু বান্ধবদের সাথে শেয়ার করে একটি লাইক দিয়ে আমাদের পাশে থাকতে বন্ধুরা ভুলবেন না। তো চলুন আজকের এই পবিত্র যাত্রাটি শ্রী শ্রী বিষ্ণু মহারাজের অনন্ত নাম নিয়ে আজকের এই পূর্ণাঙ্গ যাত্রাটি শুরু করা যাক। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম গোবিন্দায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম গোবিন্দায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম গোবিন্দায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম গোবিন্দায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম গোবিন্দায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম গোবিন্দায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম গোবিন্দায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম গোবিন্দায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম গোবিন্দায় নমঃ। ওম
ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ
अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ
अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ
नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ
अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ अच्युताय